भादौ मास माहिनवा त चौथी तिथि दिनवा हो चौथी तिथि दिनवा नु हो। बहिनी घरे घरे गणपति पूजनवा जे गौरी के लालनवा जे गौरी के लालनवा नु हो। बहिनी घरे घरे गणपति पूजनवा जे गौरी के लालनवा जे गौरी के लालनवा नु हो। गौरी के ललना बड़े सुंदर त शिव के दुलरुआ हो शिव के दुलरुआ जे हो। बहिनी हो लाइन कर प्रथम पूजनवा आंगनवा होला मंगल आंगनवा होला मंगल हो। बहिनी हो लाइन कर प्रथम पूजनवा आंगनवा होला मंगल आंगनवा होला मंगल हो। देवता सब फूल बरसावे की मन हर सावेले मन हर सावेले हो। बहिनी धरती मगन भई आज की मन बड़ा हर्षित हो मन बड़ा हर्षित हो। गौरा के गोदी में गजानन देखत नीक लागई देखत नीक लागई हो। बहिनी भोला जी डमरू बजावै भगत गण नाचै भगत गण नाचै हो। बहिनी भोला जी डमरू बजावै भगत गण नाचै भगत गण नाचै हो। विधि से करे जे पूजा पाठ मांगन कुछु मांगई मांगन कुछु मांगई हो। बहिनी गणपति दिहले आशीष करेले सब मंगल करेले सब मंगल हो। बहिनी गणपति दिहले आशीष करेले सब मंगल करेले सब मंगल हो। बहिनी गणपति के कृपा होई जाई कि सब दुख दूर होई दुख सब दूर होई हो। बहिनी गणपति के कृपा होई जाई कि दुख सब दूर होई दुख सब दूर होई हो।